त ठंड हर काफी बढ़ चुके हे संगवारी हो, अउ ऐसे समय म हमन ल बस गरम-गरम चीज ही खाए के मन होथे। त ऐसे म हमन का बनान जो हमर शरीर ल गरम करे अउ हमन ल स्वस्थ रखे। त आज मैं हर आप मन बर लेके आए हौं चिकन के सूप के रेसिपी। अउ आप मन ला तो पता होही कि ठंड के समय म सूप जो हे हमन ला कत्ता ज्यादा फायदा देथे। त आज हमन चिकन सूप ला एकदम अलग तरीका से बनाने वाला हन, जेमा आप मन ला चिकन ला उबाले के बिल्कुल भी जरूरत नइ पड़ही। त एला देख के ही अंदाजा लगा सकत हो संगवारी हो कि एहर कत्ता ज्यादा स्वादिष्ट अउ हेल्दी होही। त आप मन भी ये ठंड म चिकन सूप जरूर ट्राई करके देखो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त चिकन सूप बनाए बर मैं हर इहाँ ये 200 ग्राम के करीब चिकन ले हों संगवारी हो। एमा आप मन ला थोड़े से मांस वाला पीस ही लेना हे संगवारी हो। वैसे तो आप मन चाहो त एमा जो बोन वाला पीस रहिथे, ओला भी ले सकत हो। एमा सबले ज्यादा स्वादिष्ट लगथे चिकन सूप हर। त एला मैं हर बढ़िया से धो के साफ कर ले हों। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले हमन कढ़ाई में डाल देबो 1 बड़े चम्मच तेल। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो 1 चम्मच जीरा, एकरे साथ म दू तेज पत्ता। अउ अब एमा चिकन के पीस ला डाल के एला बढ़िया से भूंज लेबो। त एला हमन ला ढक के भूंजना हे संगवारी हो। ढक के भूंजे ले चिकन हर बहुत जल्दी पक के तैयार हो जाथे। त जब तक चिकन हर भुंजात हे, हमन थोड़े से काली मिर्च ला एला हल्का से कूट लेबो। आप मन चाहो त एमा काली मिर्च के पाउडर भी डाल सकत हो संगवारी हो, पर खड़ा काली मिर्च डाले ले एमा बहुत बढ़िया स्वाद आथे। त काली मिर्च जो हे वो हमर शरीर ला गरम करे के काम करथे संगवारी हो। त सूप म एला डालना बहुत ही जरूरी हे। त आप मन देख सकत हो, काली मिर्च ह बढ़िया से कुटा चुके हे। त अब हमन एला कटोरी म निकाल लेबो। त ये देखो, हमर काली मिर्च के पाउडर बन के तैयार हे। अउ एकरे साथ में चिकन ला भूंजत मोला 7 से 8 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, चिकन ह बढ़िया से भुंजा चुके हे। त हमन ला एला एत्ते पान ही भूंजना हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। त आज हमन एला एकदम अलग तरीका से बनाने वाला हन, जेला आप मन ला घंटों घंटा उबाले के बिल्कुल भी जरूरत नइ पड़े संगवारी हो। एहर मात्र 10 से 15 मिनट म बन के तैयार हो जाही। त चिकन ला निकाले के बाद एला हमन ला हल्का से ठंडा होए देना हे, तब तक हमन आगे के तैयारी कर लेथन। त अब हमन कढ़ाई में डालबो ये थोड़े से बारीक कटे अदरक। अदरक जो हे हमर शरीर ला गर्मी करे के काम करथे संगवारी हो, त एला डालना बहुत ही जरूरी हे। एकरे साथ में एक से दू बारीक कटे हरा मिर्च। मिर्ची ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। साथ में अब हमन एमा डालबो एक बारीक कटे प्याज अउ एला बढ़िया से भून लेबो। त जब प्याज ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये कटे हुए गाजर। त मैं हर गाजर ल इसे छोटे-छोटे टुकड़ा म काट ले हौं। त सूप वगैरह म इसने ही डलथे संगवारी हो। त जब आप मन सूप म इसे सब्जी डाल के बनाहू ना, त ओकर जो स्वाद हे, वो दो गुना ज्यादा बढ़ जाथे संगवारी हो। वैसे एहर कम्प्लीटली ऑप्शनल हे, आप मन चाहो त सूप ल सिंपल तरीका से भी बना सकत हव। एकरे साथ म अब हमन एमा डाल देबो ये थोड़े से मीठा वाला भुट्टा, एला स्वीट कॉर्न बोले जाथे संगवारी हो। त एमन सब ला हमन हल्का से भूंज लेबो। हमन ला एला बहुत ज्यादा भूंजे के बिल्कुल भी जरूरत नइ हे संगवारी हो, एमन ला बस हल्का से ही भूंजना हे। अगर हमन एला ज्यादा भूंज देबो ना, त एमा के जो गुण हे, ओहर खतम हो जाही। त ओकरे बर हमन ला एला हल्का से बस भूंजना हे। त जब सब सब्जी मन ऐसे हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा 3 ग्लास के करीब पानी डालबो। त पानी के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। त पानी डाले के बाद अब हमन एमा डालबो ये कूटे हुए काली मिर्च। एकरे साथ म ये स्वाद अनुसार नमक डाल के एला बढ़िया से मिला लेबो अउ एला ढक के एकर उबाल आए के वेट करबो संगवारी हो। त जब तक एमा उबाल आत हे, हमन चिकन ला देख लेथन। त जब चिकन ह हल्का से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एला कांटा चम्मच के मदद ले एला बढ़िया से छील लेबो संगवारी हो। त एकर पीस ला आप मन अपन हिसाब से बड़े छोटे कर सकत हव। त अगर आप मन ला सूप में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल म काफी सारा सूप के रेसिपी अपलोड हे, जैसे वेज सूप, नॉन वेज सूप, कॉर्न सूप अउ भी बहुत सारा सूप के रेसिपी अपलोड हे, त आप मन जरूर जाके देखो। त ये मैं हर चिकन के अइसे छोटे-छोटे पीस कर ले हव। अब हमन एला सब्जी वाला पानी म डाल देबो। त एला पके म कम से कम 3 से 4 मिनट के समय लग जाथे संगवारी हो। त जब सूप ह बढ़िया से खौलत रही, त ये स्टेज म हमन एमा डालबो ये एक अंडा ला। त एला हमन बढ़िया से मिला लेबो संगवारी हो। एकर ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आथे। वैसे नॉनवेज वाला सूप में अंडा ला डाले जाथे संगवारी हो, पर अगर आप मन ला सूप में अंडा पसंद नइ होही, त आप मन एला झन डालहू। त एला डाले के बाद हमन ला एला तुरंत चम्मच बिल्कुल भी नइ चलाना हे। जब एहर थोड़े से पक जाही, ओकर बाद हमन एला चम्मच चला लेबो संगवारी हो। त आप मन देख सकत हव, अंडा ह भी बढ़िया से एमा घुल चुके हे। त एला मिलाए के बाद अब हमन एला ढक के ज़्यादा आंच म 1 से 2 मिनट बर अउ पके देबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, चिकन ह बढ़िया से पक चुके हे। त ये स्टेज म हमन एमा ये आधा छोटी चम्मच अरारोट के पाउडर ले लेबो। अउ अब एमा थोड़े से पानी डाल के एकर घोल तैयार कर लेबो। त ये हर ग्रेवी ला थोड़े से गाढ़ा करे के काम करथे संगवारी हो। अउ एमा कोई भी फ्लेवर वगैरह नइ होए, त आप मन चाहो त एला छोड़ सकत हव। पर अगर आप मन एकदम रेस्टोरेंट जैसे चिकन सूप बनाना चाहत हव, त एला जरूर डालहू। त एला डाले के बाद अब हमन एला बढ़िया से मिला लेबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, चिकन सूप बढ़िया से पक चुके हे। त ये स्टेज म हमन गैस ला बंद कर देबो अउ लास्ट म एमा थोड़े से धनिया पत्ती डाल देबो। वैसे तो एमा स्प्रिंग अनियन मतलब प्याज भाजी डाले जाथे संगवारी हो, पर अभी मोर करा प्याज भाजी नइ हे, त मैं हर एमा धनिया के इस्तेमाल करत हव। त अब हमन एला गरमा गरम परोस लेबो। त कोन कोन ला एला देख के खाए के मन होथे संगवारी हो, आप मन जरूर से बताहो। एहर बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे अउ स्वादिष्ट के साथ साथ एहर हमर शरीर ला बहुत ज़्यादा फायदा भी देथे संगवारी हो। जब आप मन चिकन सूप ला एक बार पी लेहू ना, त आप मन एकर स्वाद ला भूल ही नइ पाहू अउ हमेशा अपन आप ला तरोताजा महसूस करहू। त जे संगवारी मन नॉनवेज नइ खात होहू, ओमन बर भी मोर चैनल म वेज के सूप अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो संगवारी हो। त ये लो, हमर गर्मा गर्म ठंड स्पेशल टेस्टी चिकन सूप बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो, एहर एकदम रेस्टोरेंट वाला चिकन सूप लगत हे ना। त आप मन ये हेल्दी सूप ला सुबह शाम पी सकत हो। अउ जब भी हमन बीमार होथन, त डॉक्टर हमन ला खाना म सबले पहले सूप ही लेहे बर कथे संगवारी हो। त अभी ठंड में हमन ला सबले ज्यादा एला डेली रूटीन म तो लाना ही चाहिए। त आप मन एला जरूर बना के देखो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। अउ एहर बहुत ही कम खर्च म बन के तैयार हो जाथे संगवारी हो। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।